दुनिया में सबसे बड़का माई बाप होखेला। ये क्या है? हम तानी से कह देवल चाहतानी जे पटी पटीदार के बात सुन लगन आ शादी बियाह क के आ जल्दी से अगर माई बाप तो हनियो बन जा लगन। आ अगर ऐसन ऐसन तो हनी के सीख चाही तो वीडियो तनी ध्यान से देखल। अबे कौन है बे तू? तो जिंदगी में एक बार हमरा ऐसा समय आए रहे जे हमरा लंग एको गो रुपया ना रहे, अभिनो नहीं खे। हम सोचा तानी जे हमरा खातिर भगवान कुछ करी। हम वो यही बात में जुड़ा गल बाड़ा जे पहले ई कुछ करी तब न हम कुछ करे। यही के चलते हमारी हाल भइल बा। तब पहले हम खाली बैठ के सोचत रहनी, फिर हमरा दिमाग में एगो आइडिया आयल रह। अब की बार खड़ा होके सोचे द। निकल जा, नहीं तो मैं इसको भी नहीं छोड़ूंगा।